जल्दी जल्दी थारा ऊंट गाडा ने चला, मैं बहुत मोड़ा हो री हूँ। चला तो रियो तो, मैं या काई अतरी काई जल्दी हो री छे, कतरो तो कर दूं, ऊंट का कणपना पसीनो आ रियो छे। बठे जाता ही मारो आदमी देख, जो मने देखता ही राजी हो जावलो, तू जल्दी चला, दन ढळ गो, रात होगी। या हाल तक भी कोन जाणी भाई, मैं छूं को आदमी। तो इको मतलब तू मने हाल तक भी कोन पहचानी है? ओहो, मैं कसे दिन थारे घरां खीर खाबा आई छी थारी जो तने पहचानूंली। अरे मैं तो तने या कह रियो छूं कि मैं छूं वो थारो आदमी। मारो आदमी? हाँ। मारो आदमी थारो जस्यो। ओहो, इनको मुंडो देखो जियां थापड़ी सोक। मारा आदमी को नाम तो पन्यो सेपट छे, घणो मशहूर आदमी छे वो। अरे तो मारो ही नाम पन्यो सेपट बळे छे। थारो नाम पन्यो सेपट छे? हाँ। बोलो तो आजकल तो पन्या सेपट अतरो मशहूर छे जो दुनिया ही आपका टाबरां को नाम पन्या सेपट राख मेले छे। अरे तो नीका शकल देख र पहचान, मने के छे लोग पन्यो सेपट। मैं थारी चुपड़ी चुपड़ी बातां में कोना हूँ, देख तू मने मोड़ा मत कर, जल्दी सी थारी गाड़ी ने चला और मारा सासरे पहुंचा रा मने। आ, इयां कोन पहचाने भाई, इयां तो घरां चाल्यां सी पहचाने, नहीं तो इयां तो मुश्किल ही पहचाने यार। तने मारी बात को विश्वास ही कोन आ रियो की? विश्वास कोने, थारो मुंडो देख, थारा कपड़ा देख, छी, सूख आवे। अच्छा, तो अब समझ में आई भाई, मारा गाबलिया लत्ता गंदा हो रिया छे, जिसू तू मने पहचानी कोने। अरे बावली, ए तो मने कोई 10-15 दिन होगा र भी सर्दी को टाइम छे, जिससे मैं नहायो धोयो कोने, गाबलिया ने भी कोन धोया, जिससे कोन पहचानी, नहीं तो मैं ही छूं पन्यो सेपट। नहीं, नहीं, तू हो ही कोन सके पन्यो सेपट। थारो जस्यो थोड़ी छे लपड़ लपड़ बातां करे, वो तो बहुत सीधो आदमी छे, अस्यो मीठो बोले छे। तू तो अस्यो बोले छे जियां कोई लठ मार रे मारे। नहीं, नहीं, टाइम खराब मत कर तू मारो, तू कोन मारो पन्यो सेपट। चोखो भाई ले घरां चाल, तने तो घरां चाल्यां सी पतो पड़ेलो जियां कुण सो छे पन्यो सेपट। ले उतर, ओई छे ने थारो सासरो? हाँ रे आला, ओई छे मारो सासरो, एई छे घर। अब नीका लेर आयो तू मने सही ठिकाणा पे। अब तो ले आयो ने तूने सही ठिकाणा पे। भलो भाई थारो, मने ठिकाणा पहुंचा दियो मारे घर। नीका पहचान ली जाए, एई छे ने घर तो। बस नीका पहचान ली, टाइमा टाइम ले आयो तू तो मने, बहुत चोखो छे भाई तू तो। ए जीजी, ओ जीजी। अरे काई केरियो छे बेटा? देख आंटी ने आव। अरे काई केरियो छे जो? अरे तू तो बड़ा गयोड़ो छो ने शहर में। हाँ, गयो छो ने। बा काई मशीन सी काई लेबा गयो छो देखे। हाँ, दादो छे नी जो मने ऊंट गाडो देर भेजो छो। हाँ। जो ले आयो। ले आयो मशीन? हाँ। अरे मारा बेटा, ले के ले चाल मायने मशीन ने। और देख बा अगरबत्ती, फूल पतासा, दूध और सारो पड़्यो छे मायने कमरा में। ले चाल मारा बेटा। अरे लेकिन एक बात बता रे बेटा। काई कह री छे? अरे आ कुण छे रे तारी साथ? कुण? आ देख लांबो सारो तो घूंघटो काढ राखी छे। अरे यां झमाझम हो री छे, छे कुण, मारे समझ में कोनी आ री। अरे आली जीजी तू जाणी ही कोनी की? अरे बेटा मैं तो कोन जाणी रे। अरे मेरे लंका तू जाणे काटवा लागी। जीजी कोन जाणी? मैं तो कोन जाणी। आ थारी बहू छे, बहू। काई? हाँ। आ बहू छे के? हाँ। अरे थारा बाप कणी काई ने क्यों ले आयो छे रे तू? हैं? अरे ई बांझड़ी ने काटे ले आयो छे तू? अरे तो अरे मैं थोड़ी कियो छो। वो दादो के छे बोलियो ऊंट गाड़ी ले जा अपनी, तो अपने बहू ने लेर आजा। जिससे गयो छो मैं तो। थारो दादो कियो छे? हाँ। अरे थारा बाप कणी का थारा। अरे पन्या। हाँ। एक काम कर, थारा दादा ने बुला ले आज, बीकी खबर लेणी छे आज मने। हैं? जद मैं मना कर राखी छी कि भाई नहीं ल्याणो तो नहीं ल्याणो, फिर तने खियो तो कईं खियो? यार लंका करावेली भाई कलेश करके मार। आज देख, थारा दादा को रिमांड ही लूंगी तो देख। बहुत ज्यादा। समझाता समझाता भी कोनी मान्यो, बा हाथ घणी कोड जाणे, कोड रोतो फरे छे गांव में। काई बात होगी जीजी? मैं समझाई छी, थारा दादा ने मना करी छी, फेर तने कईयां भेजो ई बांझड़ी ने ल्याबा ताणी? तो पहली मने दो बात मायने तो बतलावा दे। काई बतलावेगो तू मायने, बतलायोड़ो छे, जा थारा दादा ने बुला दे। चोखो चोखो ल्याऊं छूं, आ करार छोड़े भाई। बापणी का गे भी तू भी कम कोनी रे। या एकली रियोड़ी छे जिंदगी में, आ कोन टिकबा दे मारो घर, आ कदे कोन बसवा दे भाई। जाऊं छूं, देखा बुला ल्याऊं छूं। बुला ले यार, आज कलेश ही चाहिए घर के मायने। कलेश तो तू सदाई राखे लंका। अरे काई करे छे रे? मैं तो काई कोन करे, दादा ने बुलावा जा रियो छूं। देखूं छूं, देखा भाई। ओ दादा ओ, ओ दादा। अरे काई छे? आवो, तने घरां बुलावे छे। अरे बेटा, कणा आयो तू? अबार आवतो ही छूं। ऊंट लड्डो कठे छे? आपणे गुवाड़ी में बंध रिया छे। मशीन ले आयो? मशीन तो कोन लादी, थांली बहू ले आयो मैं तो। काई? थांली बहू ने लेर आयो छूं। अरे भाया, मैं तो कोन चालूं जणा। अब वो जीजी बुलाई छे, या के छे थारा दादा ने बुला ले जो खीर फुलका खुवाऊंली आज। अरे बेटा, मेरा जीव ने फेर ओटो को ओटो कलेश कर दियो, बा तो रांड बहुत खराब रांड छे। दादा, हाँ। जीजी तो माला घणा न्यारा खाई आता की बेटा, पहली तने ही खुवा दूं खीर फुलका। पण मैं कियो, मको दादा ने खाया नरा दिन होगा, जो तू खा ले पाछे, मैं तो दोपहरी पाछे खाऊंगा। अरे नहीं बेटा, बा तो मोगरो लेर खड़ी छे, धैं, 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 मैं कोन जाऊं। नहीं, ऐसी बात कोनी, तू घरां जा तो सरी, आ तो जीजी गाढ़ी राजी हो री छे। मैं तो तरी कोन जाऊं। डरपे मत भाई, दादा की सोगन, आ तो गाढ़ी राजी छे, आज कलेश कोन करे बा। मैं तो तरी कोन जाऊं ने, सोच ले ई बात ने। चोखा तो चोखा, मत जा, मैं तो जा री छूं। अरे ले ठहर तो, कोई बात कोनी, देख, मैं तरी कोन जाऊंला बठे। चोखो चोखो बंडे मत जा, मैं तो जा री छूं भाया। हाँ, जा भाया बणाई। चोखो तो चोखो। हाँ, चोखो देख ले। अरे काई होयो रे पन्या? जीजी, दादो तो कोन आ रियो। काई? कोन आ रियो दादो तो। क्यों कोन आ रियो दादो? वो तो नटगो, बोले मैं तो कोन आऊं। अरे थारा बाप कणी का, मना ही कर दियो आबा ताणी। हाँ। अब देखी तो शाम ने तो आवे ही आवेगो रोटी खाबा ने तो। दिखा कुण सी रांड कन जार खाएगो, रोटियां तो अठी आर खाएगो बाप कणी। शाम ने जीवी को रिमांड। और देख, तने समझा री छूं घर का मायने। हाँ। इने ले तो आयो ही रांड ने, लेकिन इका कमरा में घुसगो ने, तो देख ले मार सूं बुरो कोन होगो तू। ये झांक भी नहीं सकते क्या? झांकबा की तो दूर री, मायने जा भी कोन सके तू। और इने बारने खाट बिछार आराम से सूत्यो रे। जीजी। हाँ। बा थारानी पुराणी मोकली छे, बीं मांकर झांक लूं के? अरे बताऊं के थारा बाप कणी का, पिटेगो के तू मारे हाथ सूं। तो फेर पोता पोती कोड़ा से ल्याऊं दाल बे? अरे तो आ तो रांड बांझड़ी छे। पहले ही भगा दी छी मैं तो इने, कदे होयो छे के टाबर टीकर। ई रांड ने फेर अंडे लिए, या तो चली गई छी कालो मुंडो कर रात। तन्ने कोन छी, तू थारे दादा ने कोनी पास। तो मैं थोड़ी गयो चाली, वो दादो ही तो भेज्यो छो मने। मान जरा गे भी, और शाम ने बीने भी आबा दे दे। वो दादो ही कियो छो, बोले बेटा तू ऊंट गाड़ी मारी ले जार, पीसा भी ले जार, पर बहू ने लेर आ। अरे थारा दादा, आ बता, थारा दादा की दादागिरी उतारूंगी शाम। हाँ, तो जीजी, फुलका दादा ने जिमाजी तू तो हो के? नहीं, नहीं, थोड़ा बहुत तो तने भी कलियो कराऊंगी। नहीं, मैं तो बठे सासरा से नीका ढंग से जीम रहा हूँ। अरे थारा बापणी का पूरा मुंडा का तू। जा रियो छूं मैं तो खेलवा ने। हाँ। मोड़ा आऊं तो लंका ने सोया। खे दियो छूं, तने खे दी छूं, देख ले। गोबर सी नी। हाँ पन्या, अरे यार, आज तो नरा ई दिनां में मिल्यो छे यार। अरे करम ठोक, सासरे गयो जण दाड़े भी थारा ही दर्शन हुआ छा, बिठे ताई आज फेर सासरा सूं आतां ही फेर तू ही मिलगो। ओए रे करम ठोक नहीं का को यार। अरे, हला कुजात, थारो मुंडो देखूं छूं तो हर बात में घर में कलेश ही रहे छे। अरे कुजात, मारी जीजी सुबह पहले मारो मुंडो देखे छे, दिन भर यहाँ अच्छो कर तू कुजात। जणा ही तो थांका घरां माख्यां बणबणाती रहे छे। अरे थारी, अरे ओए मान जा तू, काई बात होगी असी? अरे यार, कियां जियां कर तो थाली भाभी ने लेर आयो छूं। भाभी ने ले आयो काई? हाँ। अरे यार, हाँ, ठीक छे, ठीक छे। पण मांके तो बा मारी जीजी छे ने लंका। अच्छा। बा तो भाया आता ही बो ही कलेश चालू कर दियो। काई कलेश होगो घर में? अरे माला चक्कर के मांयने तो डोकरा को रिमांड है लो आज शाम ने। काई? मैं तो माला जीव ने छुड़ार भाग्यो खेलबा ने। यार एक बात बता, असी काई बात होगी रे जो शाम ने कलेश करेगी थारी जीजी डोकरा सूं? कई बहू ने लेर आयो छे, कियां लेर आयो? आ तो बांझड़ी छे, जद बिने घरां ही टिकबा ही न दे तो बता छोरा छोरी कोड़ा छो, छोरा छोरी काई माला थोड़ी होवे। या तो बात सही छे यार। अरे यार, भाभी ने मार सूं तो मिला तो यार। हैं? यार, भाभी भैया की जगह? भाभी से तो पास में मिलतो रहीजे, आज शाम ने दादा के साथ माली जीजी सूं मिला नी देगा। अरे नहीं यार, तू तो बावली बातां कर रियो छे यार। और काई चक्कर छे, काई खातरदारी कसी कोई सासरा? खातरदारी चोखी, पण तू तो मने दर्शन ही मत देबो करिया। यार देख भाई, भाभी का तो दर्शन कराया यार, या मत कर। भाभी का तो तू नाम ही मत ले। क्यों भाई? यार पन्या धोखो करे छे यार, तू तो देख। देख भाभी को तू नाम ई वजह से मत ले के बा थारो मुंडो देख्यो ने बीको छोरा छोरी हुयो नी। अच्छा, तो फेर तो यार तने खुश होणो चाहिए उल्टो। हैं? एक बार मारो मुंडो दिखा भाभी के, दो दो होगा एक साथ पागल। अरे, जो भाभी, तू तो गोबर सिंह छे, दुनिया माने पोटा सिंह के लग जाए तू। अरे तू तो रहबा दे थालो। एक बार में, चाल, चाल, एक बार, अरे एक चांस दे बस। अरे सड़ांधारी। अरे खेलता कूदता। सड़ांधारी छे सड़ांध पर परो। अरे जा रे यार, या तो कोई दिन मैं ही मिलूंगा रे, एकलो यहाँ कोन पार पड़े। तू ही मिले ले तो थाला कागजां ने साथ में ले राजो। कागज आपणा कंप्लीट छे। अरे भाई, हे भगवान, अब घरां चाल रिया तो सही छां, लेकिन बा रांड तो आ तो कलेश करती थी। कियां चालां? अजी आगा के थे? हाँ, आगो भाई, आगो। हाँ। अब आया तो शाम ने, हैं? हाँ, तो अन्नी नहाओ, मांय नहाओ, देखो। हाँ, ले, और ये जो काई भोजन तैयार छे थांके लिए। मने तो हाल ताणी भूख कोनी। नहीं, दो चार तो परांठा खाई लियो फेर भी। नहीं, नहीं, भूख कोनी, आज तो मैं तो अजी देखो, दो चार परांठा खाओगा तो काई से ज्यादा लागेगी। नहीं, मने तो भूख ही कोनी आज। हाँ जी, एक बात बताओ। हाँ। थारा बापणी का थारा, तने मना कर दी छी, छोरा के बींदणी कोनी ल्याणी, फेर इने पीसार गाड़ी देर के भेजो रे। हाँ? अजी, अरे बाप रे। अरे कला चूक मत हो, मैं, हाँ, देखो नहीं होए। यहाँ छे। गुस्से दे रहा, फोड़ दूंगी थारी। सुनो, सुन, सुन, कि मारे कन तो वो काई करियो, ऊंट लड्डो लेर गो छो। ए, थोड़ा पीसा लेर गो, कोई शहर में जा री छूं, मशीन ल्या री छूं, मने काई पतो कि वो इयां वेलो। मैं बीकी तो छे जकी थांकी और मशीन खराब कर दूंगी। क्यों? सारा गांव के मायने रोतो फिरे छे दिन भर। देख, मैं इज्जतदार आदमी छूं, इयां मत करे, कोई दूसरो सुणे लो। समझ्या कर थोड़ी। मशीन कां की ल्याबा ताणी की है? ए, रोटी पोबा की, काम करबा की, बच्चा बच्चा की और की आजकल नई इंजीनियरिंग मशीन चाली छे जो सारो काम एक साथ करे छे। अच्छा। इन लिए मतलब भेजो छो मैं तो शहर में। अच्छा। तो या तो रोटी बनाबा की मशीन भी कोन ल्यायो, आ तो 2.5 सेर खाबा की मशीन ल्यायो छे। बाप कनी को ना तो काम की ल्यायो ना काज की, 2.5 सेर नाज की ओढ़ दियो जान ने। ए तो आपणो आदमी ते ल्यातो कोन ल्यायो, ल्यायो टाबर छे, काई फर्क पड़े छे? ओ टाबर छे। और काई छे? दूसरी ल्याती मैं तो ई बापकणी का के। दूसरी? हिंदू धर्म आती कोनी यार की बात, दूसरी कियां ल्यावला? आपणी जाति को तो ध्यान राख, तू यां ल्यावली कांई? जाति को ध्यान सूं मतलब कोनी, मने तो पोता पोती चाहे घर में। तो पोता पोती हो जासी। कोनी होवे पोता पोती। हो जासी पोता पोती, तू थारो दिल चाहे कोनी बीने थाम राख। अतो गुस्सो मत करबो कर। हे रेबा दे जी, थाने मैं जाणूं छूं सारी बात। कांई जाणे? माथा पर चढ़ायोड़ी छे, बिने ऊंट गाडो और पीसा देर भेजा छो थे। अब तू तो रांड हमेशा आई करती आई छे, आई करेली। अब कांई होबा का काम तो सब होला, कोई मंत्रां सूं थोड़ी हो छे। तो ये बेटा बेटी हो जावेला बीके? नहीं, कोनी होला कांई? आज तक ही कोनी होया तो अब कांई होवेला बीके बेटा बेटी? आ सब कमी थारे ही छे। कांई कोनी, थे सब घर में थे करवा रहे। कोनी? थे करवा रहे के को घर में? मैं कांई कोनी कराया, तू ही करवा री छे। रांड को पीछो छुड़वा दीजिए म्हारा बेटा का, जो वापस मंगवा लियो बीने। कांई पूछे छे? हाँ, ले चोखो तो चोखो। अब आ तो इयां छे, गुस्सा ने तो शांत कर, अर अठे रे ली। अठे रे ली म्हारी छाती? हाँ, अठे रे ली। ठीक छे तो ठीक छे। इयां छे, अठे रे ली, आपणे पोता पोती भी हो जाला, सब कुछ हो जाएला, आराम सूं रहला, सुखी जीवन बितावला, समझा कर कोई बात नहीं। मैंने 2 महीने रुकवा दियो अठे। हाँ, तू टिकबा तो कोनी देनी ने। आवे छे अर भगा दे छे, आवे छे अर भगा दे छे, आवे छे अर भगा दे छे, ओ तरीको छे कांई थारो? क्यों बदनाम करे छे म्हारो? ठीक छे तो ठीक छे, 2-3 महीना रहबा दे। हाँ। और 2-3 महीना में छोरो छोरी कांई भी न होयो। हाँ। तो थारी गुद्दी पकड़ी घरां सूं बारणे निकालूंगी। तू तो देख लीजे। हाँ, ठीक छे तो मने भी, हाँ, देख अठे रे। अठे रो, आराम सूं रो, कलेश करबा की कोई जरूरत कोनी छे। अरे अठे रे लो, अरे पन्या, अठे रे बेटा तू। चोखो काका, अठे रूं तो। हाँ, अठे रे, ए नीका सुख शांति सूं छे कोनी, नीका खा पी मजा कर, ए ठाट बाट सूं रे, अठे रे। चोखो, चोखो। ठीक छे? हाँ। चालां भाई, देखां, अब तो रात होगी, जीजी भी सोगी, दादो भी सोगो, नहीं तो जब लंका ने चेत होगो तो फेर को घर में कलेश कर लेली। छाने छाने पग मेलूं द्या भाई, देखां आपणा आलो पीपलमेंट को टुकड़ो कांई कर रियो छे। अरे, अरे, ये अंधेरा में कौन आ रह्यो छे म्हारा कमरा में? एकली लुगाई कने, बारा ने रेवो ने। चुप रे, चुप रो, तो मैं छूं। थे कुण छो? अरे मैं छूं रे, मने नीका तो देख तो सरी। अच्छा, थे छो कांई? हाँ। मैं तो जाणी कोई और ही घुस गो म्हारा कमरा में। थारे में आई तो पहचानवा की बेजा कमी छे। पहचानी कोनी मैं थाने। हाँ। ओ तो मैं ही छूं। थे ही छो? अब तो जाणगी मने नीका। जाणगी अला। थे पहले ही मने सीधा सीधा बता देता तो मैं अतरी बावली क्यों होती? थे तो मने चक्कर पर चक्कर दिया जा रहा छो, कईं पहचानती अतरा दिना की। अरे बाणक्या, मैं तो तने घणी समझाबा की कोशिश करी, पण तू कोई बात को विश्वास करे जणा ने, तने तो कोई को विश्वास ही कोनी आवे। नहीं, अब तो मने थां पर पूरो विश्वास आगो। हाँ, तो धीरे बोल, धीरे बार जाग्या अब न घणा लंका। अरे छोरा पन्या। जाग्या ही वळगी भाई। या कुण बोल रह्यो छे? अरे सुण रे बाई छे लंका। ओ छोरा पन्या। ए कांई छे जीजी? अरे कांई कर रियो छे रे मायने? खोल। ए, मैं तो ये पाणी पीबा गयो छूं ये। अरे थारा बापकणी का। अरे तने मना करी छी ना मायने जाबा सूं। अरे बापकणी का। हाँ? अरे तने मैं, अरे तो मैं तो पाणी पीबा ने आयो छूं। अरे बताऊं तने। चाल, खाट ले ले, चल बारने जार गुवाड़ी में सो जा, तने बता री छूं। तने मना करी छी ना। पाणी पीबा ने गयो तो 10 लागे। पाणी पीबा, थारा बाप ने खाट पड़ी री, बिछार सो जा गुवाड़ी में रे। सो तो भाई अठे ही सोऊंलो तो बाहर ही पड़्यो रूंलो। कह दी छूं तने, आपका मायने चले गो तो बापकणी का गोडा तोड़ दी। या करकसा मां को घर कदे ही कोन बंधवा देणी थी। चालां भाई, सुवारे पहली को टाइम छे, जीजी भी कोड़ी निकल गई दिखे खेत ओड़ी। अर देखां आपणा वालो फूल काई कर रियो छे। बुआरी झाड़ां में लाग री भाई बापड़ी। अरे मको काई कर री छे मारा पीपल माइंड का टोकड़ा? मैं काई भी करूँ, थाने काई मतलब छे, बात मत करो थे मारे से। हैं? बोलो ही मत। अच्छा, अब तू भी आई पुरुष वाले की। रात ने तो जीजी कोन करबा दे, दिन में तू बात कोन करबो चावे। सारी रात तो मैं एकली छे जो डरबो करी साल में, और अब छे जो पूछो छे काई कर री छे, काई कर री छे। मारा घर खाना रो री छूं अठे, गांवड़िया में पटकिया छे मने। थारो तो, तू तो डरपरी में पड़्यो पड़्यो गुवाड़ी के मांयने रजाई के लातां की दे रो छो सारी रात। थे तो बात ही मत करो मारे से, कोन बोलूं मैं थासे। इयां मत करे, इयां मत करे, जान में ऐसी काई करती है? गलती काई है, एक तो देखो दिन देखे ना रात, अर थाकी डोकरी छे ना 24 घंटा मने बांझड़ी बांझड़ी, कुलक्षणी कुलक्षणी गाल्यां काढती रहे छे, मने चावे जियां गाल्यां बके छे। मैं तो ई सासू कने रहूं ही कोने, ई घर में रेवली तो या तो मैं रहूंली या थाकी डोकरी रेवली। अरे तो मारा पीपल माइंड का टुकड़ा, ई लंका ने कोड़े काट दिया तो कलेश कर री छे, तू ईंकी बराबर क्यों हो री छे? तो फिर एक काम करो थे। काई करूं? मने कोई शहर में बंगलो बनवा दो। है? बठे ही रेवांला आपां तो दोनी जणा। शहर में बंगलो बनवा दूं? हाँ। अरे बावली, पीसा कोड़े छे आपणे कने अतरा। थाने ठीक कोने काई? काई? शहर के मायने घणा ही काम धंधो छे, काम धंधो कर ल्यांला और बना ल्यांला उंडे बंगलो। मारे गांव में देखो 15-20 घर छे, पण शहर की जियां लागे छे वो। और ई गांवड़िया में देखो 20-25 घर छे, पण कोई कोने, चिड़िया ही उड़ती रहे छे। तो ये मान ले, जची गी गई? जचगी, आपां तो कमावांला और खावांला बठे। और देखो छोरा छोरी भी सब हो जावेला और खूब आपणा अन्न धन भर जावेलो घर। पर बठे ही काम करांला, बंगलो बना दो थे मने बठे चाल के। चोखो तो, चोखो तो फिर आपणे इयां करे, चालो ही निकलो, ई घर ने छोड़ ही दो आपणे। तो देखो मारी बात सुनो पहली। हाँ। ई घर ने तो छोड़ द्यांला आपां। हाँ। और पीसा टका छे कोने किराया का भी। हाँ। थाकी डोकरी से छे जो बात कर ल्यो। अच्छा। और पीसा टका ले ईंसे किराया का, अइयां न देवे तो पांती करा ल्यो। चोखो ठीक छे, तो पांती करवा दूंगा। पण मने बंगलो चाहीजे। ठीक छे। फिर चालां ना कोड़े आपां? वो तो मैं थाने अबार बता दूं छूं, देखो। चलो ठीक छे, तो बता द्यां कोड़े चालां। अब गांव माही लागे कोने मेरो तो बस जीव। गोरी शहर के मैं गांव माही आके तो बसगी। गर्मी माही आवे घिरोड़ा, गर्मी माही आवे घिरोड़ा, काला पीला अंधेरा, तू बना दे, तू बना दे। बना दे बंगलो ढोला मन्ने बीकानेर, तू बना दे बंगलो ढोला मन्ने बीकानेर। शहर की मैं छोरी तोसूं लगाई है प्रीत रे। शहर की मैं छोरी तोसूं प्रीत लगाई रे। सात फेरा लेके मैं तो तेरे सागे आई रे। रंग गुलाबी पड़गो कालो, रंग गुलाबी पड़गो कालो, मारे चालां फेरा, तू बना दे, तू बना दे। तू बना दे बंगलो ढोला मन्ने बीकानेर, तू बना दे बंगलो ढोला मन्ने बीकानेर। अब गांव माही लागे कोने मेरो तो बस जीव। गोरी शहर की मैं आके गांव माही बसगी। ए गर्मी माही आवे घिरोड़ा, गर्मी माही आवे घिरोड़ा। सुनाओ। जीजी ने दादा ने पूछबा से तो काई कोनी पड़े, जे बो को बोई कलेश हो तो। अरे आपने तो ले भगवान को नाम अर ई घर ने छोड़ री चाली। जचगी ना थाके अब? हाँ, जचगी मारे भी। पक्की बात है। मैं भी रात दिन का कलेश से परेशान हो गो। अब गाँव माही लागे कोनी मेरो तो बस जीव। गोरी शहर की मैं गाँव माही आके तो बसगी। गर्मी माही आवे घिरोड़ा, गर्मी माही आवे घिरोड़ा, काला पीला अंधेरा तू बना दे, बना दे, तू बना दे बंगलो ढोला मन्ने बीकानेर, तू बना दे बंगलो ढोला मन्ने बीकानेर, तू बना दे बंगलो ढोला मन्ने बीकानेर। तो थारे जचगी की चालबा की? जचगी मारे तो थाकी जीजी, सारा दन बांझड़ी, बांझड़ी, सारी गांव की लुगाई ने भी कह रखी छे कि बांझड़ी छे मारी बहू तो। अब थे बताओ, आपां अड़े रेवां, न थे मने देख सको, न मैं थाने देख सकूं, तो बताओ बांझड़ी न रहूंली तो काई रहूंली मैं? तो पक्की जचगी थारे चालबा की? जचगी, आपणे तो दोनी जणा कमावांला और खावांला, कोई खेबाळो न कोई सुणबाळो। आपणे तो टाबर टीकर भी सब हो जावेला भगवान की दया से बड़ी। चालो तो फिर, भगवान माली तने विश्वास तो मने भी विश्वास है। चाल आपणे तो, आपां तो अलग ही चाल रहला। बस। भगवान आपणे टाबर टोळी सब कुछ हो जाला, ये कलेश ने छोड़ो। 1 मिनट भी दूर कोनी रेवांला आपां दोनों। बस तो कईं कोनी होवे टाबर टीकर। ठीक तो ठीक, ले चाल। चालो। चाल तो चाल।